Assalamualaikum guidance from MDCAT 2026 preparation के अंदर बायोलॉजी चैप्टर नंबर 1 बायोमॉलिक्यूल पे पढ़ो टॉपिक है लिपिड। लिपिड क्या है? लिपिड इज अ डाइवर्स ग्रुप ऑफ, ये क्या है? डाइवर्स ग्रुप है, डाइवर्स ग्रुप। डाइवर्स ग्रुप मैंने चौथा चाहिए मैंने, यानी कि ये क्या है? हाइड्रोफोबिक का, ठीक है? हाइड्रोफोबिक मीन्स वाटर इनसोल्यूबल, वाटर इनसोल्यूबल, ठीक है? ऑर्गेनिक मॉलिक्यूल, ऑर्गेनिक molecule found in both, यानी कि plant as well as animal, found in both यानी कि plant and animal में विनी में फाउंड कयो वेंदो, ठीक है? इहो लिपिड ही आहे जेको ॿिन्ही शयुनि में मौजूद हूंदो आहे, ठीक है? लिपिड छा आहे? लिपिड असांखे ख़बर आहे इहो छा हूंदो आहे? वाटर इनसोल्यूबल हूंदो आहे, बट soluble in organic solvents, organic solvents। ऑर्गेनिक सॉल्वेंट जो मतलब छा है? यानी कि जीअं अल्कोहल आहे, ठीक आहे? जीअं अल्कोहल आहे, OL तो मां लिखां, एसीटोन आहे, ठीक आहे? ऐं ॿियो ईथर आहे। इन इंटेंशन में जेको हूंदो आहे इहो सोल्यूबल हूंदो आहे। जीअं नेल पॉलिश आहे, नेल पॉलिश रिमूवर एसीटोन हूंदो आहे, यानी कि इहो वाटर सां नेल पॉलिश रिमूव न थींदी, पर एसीटोन सां थी सघे थी। यानी कि ही जेतिरा बि इनसोल्यूबल आहिनि वाटर हूंदा आहिनि, वाटर सां हल त नथा थी सघनि, बट ऑर्गेनिक सॉल्वेंट यानी कि हिननि शयुनि सां इहे हल थी सघनि था। उन खां अलावा लिपिड छाजो ठहियलु हूंदो आहे? कार्बन, हाइड्रोजन एंड ऑक्सीजन जो ठहियलु हूंदो आहे। सो तव्हांखे यादि ईंदो त कार्बन, हाइड्रोजन ऐं ऑक्सीजन जो हिकिड़ो ॿी बि असां बायोमॉलिक्यूल पढ़ियासीं, जेको जंहिंखे असां कार्बोहाइड्रेट था चऊं। सो हिन में फ़र्क़ु कहिड़ो आहे? जेको ऑक्सीजन जो अमाउंट हूंदो आहे लिपिड में, इहो घटि हूंदो आहे एज़ कम्पेयर टू कार्बोहाइड्रेट। कार्बोहाइड्रेट मिसाल खणो C6H12O6, हाणे ॾिसो हिते ऑक्सीजन अमाउंट 6 आहे, यानी कि हाइड्रोजन जे कार्बन जे बराबरि आहे, ठीक आहे? इक्वल्स टू कार्बन and equals to 1/2 of hydrogen, हाइड्रोजन जे अध जे बराबरि आहे, ठीक आहे? इते इहा सिचुएशन आहे। पर हिते जेकॾहिं मां मिसाल थो खणां कि स्टीरीन फेट हूंदो आहे, स्टीरीन फेट, उन जो मॉलिक्यूलर फॉर्मूला हूंदो अथव C57H110O6, ठीक आहे? सो हिते ॾिसो ऑक्सीजन जो अमाउंट छा आहे? 6 आहे। हिते कार्बन जे बराबरि न आहे, कार्बन जो बि हिते 6 हुजणु घुरिजे, तॾहिं असां चवां त ही बिल्कुलु सेम आहे कार्बोहाइड्रेट वांगुरु। पर हिते कार्बन जो अमाउंट तमामु घणो हाई आहे, हाइड्रोजन जो त तमामु घणो हाई थी वियो, हिन जे अध जे बराबरि न आहे। यानी कि हिन जो ऑक्सीजन जो अमाउंट एज़ कम्पेयर टू कार्बोहाइड्रेट वेरी घटि हूंदो आहे, तमामु घटि। पर ही छा कंदो आहे? डबल अमाउंट ऑफ एनर्जी प्रोवाइड कंदो आहे, डबल अमाउंट ऑफ एनर्जी provided by lipid as compared to carbohydrate due to high proportion of carbon and hydrogen। कार्बन एंड हाइड्रोजन जेको हाई प्रोपोर्शन आहे, इन जे करे तमामु घणी एनर्जी प्रोवाइड कंदो आहे, ठीक आहे? सो हिनखे चयो वेंदो आहे त सभिनी शयुनि मां घणी घणी एनर्जी लिपिड ई असांखे प्रोवाइड करे सघे थो। हिन जा कुझु ग्रुप्स हूंदा आहिनि, जीअं असाइल ग्लाइसरोल आहे, ठीक आहे? उन खां अलावा टर्पीनॉइड आहे, प्रोस्टिग्लैंडियन आहे, वैक्सीज आहे। सो असांजे किताब में जेके सिलेबस आहे PMDC जो, उन में सिर्फ़ु असाइल ग्लाइसरोल जो ज़िक्र आहे। तो असां पढ़ंदासीं एसाइल ग्लाइसरोल छा आहिनि। एसाइल ग्लाइसरोल, Acylglycerole is the most abundant group of lipids, ठीक आहे? ये तमाम मोस्ट अबंडेंट ग्रुप आहे लिपिड जो। उन खां अलावा ही जेको हूंदो आहे असाइलग्लाइसरोल, इहो ईस्टर हूंदो आहे, ईस्टर्स ऑफ ग्लाइसरोल एंड फैटी एसिड, ईस्टर छा आहे? ईस्टर इज अ बॉन्ड और लिंकेज डेवलप बिटवीन अल्कोहल एंड ऑर्गेनिक एसिड, अल्कोहल, ठीक आहे, ऐं ऑर्गेनिक एसिड। ऐं उन खां अलावा ग्लाइसरोल छा आहे? इहो स्वीट टेस्ट रखण वारो, स्वीट सिरापी टेस्ट, हैविंग द 3 कार्बन, हिन वटि 3 कार्बन मौजूदु हूंदा आहिनि, ऐं टिनी कार्बन ते हाइड्रोक्सिल ग्रुप OH ग्रुप प्रेजेंट हूंदो आहे, ठीक आहे? यानी कि हिन वटि 3 हाइड्रोक्सिल ग्रुप मौजूदु हूंदा आहिनि ग्लाइसरोल वटि। उन खां अलावा फैटी एसिड टाइप ऑफ ऑर्गेनिक एसिड, ठीक आहे? ऑर्गेनिक एसिड जो ही टाइप आहे, ऐं हिन में लॉन्ग हाइड्रोकार्बन चेन हूंदी आहे, हाइड्रोकार्बन
चेन यानी कि अहिड़ी तरह सी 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 हाइड्रोकार्बन जी लॉन्ग चेन ऐं हिते हूंदुसि OH ग्रुप। ठीक है, अहिड़ी तरह सां इन चइबो आहे फैटी एसिड यानी कि एसाइल ग्लाइसरोल ईस्टर आहे ग्लाइसरोल एंड फैटी एसिड। ग्लाइसरोल इज अ स्वीट स्रापी टेस्ट एंड कंटेन 3 कार्बन ईच हैविंग हाइड्रोक्सिल ग्रुप यानी कि अहिड़ी तरह सां। वैलेंसी पूरी अहिड़ी तरह सां। ऐं उन खां अलावा फैटी एसिड अ टाइप ऑफ ऑर्गेनिक एसिड कंटेन लॉन्ग चेन ऑफ हाइड्रोकार्बन एंड 1 कार्बोक्सिलिक ग्रुप। इहो थियो असाइल ग्लाइसरोल। उन खां अलावा असाइल ग्लाइसरोल में असांजो टॉपिक आहे ट्राइग्लाइसरोल। ठीकु आहे, तंहिंखे ट्राइग्लिसराइड बि चइबो आहे। अचो त उहो पढ़ूं। ट्राइग्लिसराइड ठीकु आहे, ट्राइग्लिसराइड तॾहिं ठहंदो आहे जॾहिं हिकिड़ो ग्लाइसरोल जो मॉलिक्यूल 1 ग्लाइसरोल combined with 3 fatty acid। जॾहिं हिकिड़ो ग्लाइसरोल ऐं 3 फैटी एसिड मिलंदियूं त ट्राइग्लाइसरोल ठहंदो आहे, जंहिंखे असां छा चवंदा आहियूं ट्राइग्लिसराइड। ठीकु आहे, ट्राइग्लिसराइड जेको ट्राइग्लिसराइड हूंदो आहे उनखे न्यूट्रल लिपिड बि चयो वेंदो आहे। न्यूट्रल लिपिड आल्सो कॉल्ड न्यूट्रल लिपिड। न्यूट्रल लिपिड छो त तव्हां ॾिसो पिया सभु जेके कार्बन आहिनि ऐं OH ग्रुप आहिनि सो इहे जेके हूंदा आहिनि इहे बाउंडेड हूंदा आहिनि 3 फैटी एसिड सां। ठीकु आहे, ही फैटी एसिड सां बाउंडेड हूंदो, ही बि सो हिन में को बि ग्रुप लेफ्ट न आहे चार्ज बियर करे सघे। सो देयर इज नो फ्री ग्रुप फॉर बियरिंग द चार्ज, सो दैट इज कॉल्ड एज न्यूट्रल लिपिड। ठीकु आहे, इहो थियो ट्राइग्लिसराइड जी फॉर्मेशन। सो जेको असाइल ग्लाइसरोल हूंदो आहे हुन जा 2 टाइप हूंदा आहिनि, टाइप्स ऑफ असाइल ग्लाइसरोल। ऐं असाइल ग्लाइसरोल टाइप्स जेके आहिनि उहे ऑन द बेसिस ऑफ फैटी एसिड्स आहिनि। ठीकु आहे, फैटी एसिड जे बेसिस ते। हे ॿियो टाइप। नंबर 1 टाइप खे असां चवंदा आहियूं सेचुरेटेड असाइल ग्लाइसरोल। सेचुरेटेड असाइल ग्लाइसरोल ॿियो हूंदो आहे अनसेचुरेटेड असाइल ग्लाइसरोल। ठीकु आहे, AG। सो सेचुरेटेड असाइल ग्लाइसरोल जो फ़र्क़ु छा आहे, हिन में छा हूंदो आहे सेचुरेटेड फैटी एसिड प्रेजेंट हूंदी आहे। सेचुरेटेड फैटी एसिड खे कंटेन कंदा आहिनि। सेचुरेटेड फैटी एसिड जो मतिलबु छा आहे, अ फैटी एसिड दे हैव नो डबल बॉन्ड बिटवीन द कार्बन एटम। सो हिन में को बि डबल बॉन्ड प्रेजेंट न हुजे, डबल बॉन्ड छा हुजे एब्सेंट हुजे, त अहिड़ी फैटी एसिड खे असां सेचुरेटेड फैटी एसिड चवंदा आहियूं। ऐं इनखे चइबो आहे इहो मोस्टली जेको हूंदो आहे एनिमल्स में थींदो आहे, जंहिंखे असां छा चवंदा आहियूं फैट बि चवंदा आहियूं, बटर बि चयो वेंदो आहे हिनखे। फैट यानी स्टीरिन फैट जंहिंजो मॉलिक्यूलर फॉर्मूला C57 H110 एंड O6। इहो कंहिं मिसाल आहे सेचुरेटेड असाइल ग्लाइसरोल जो, ऐं इहो मोस्टली एनिमल में हूंदो आहे। उन खां अलावा अनसेचुरेटेड असाइल ग्लाइसरोल में अनसेचुरेटेड फैटी एसिड हूंदी। अनसेचुरेटेड फैटी एसिड यानी कि हिन वटि छा हूंदो आहे 1 और मोर देन 1 डबल बॉन्ड प्रेजेंट हूंदा आहिनि, प्रेजेंट बिटवीन द कार्बन एटम यानी कि अहिड़ी तरह सां। ठीकु आहे, ॿ डबल बॉन्ड आहिनि बिटवीन द कार्बन एटम ऐं हीउ जेको आहे हिनखे छॾे जो ही छो त फंक्शनल ग्रुप आहे यानी कि कार्बोक्सिलिक ग्रुप आहे। अनसेचुरेटेड असाइल ग्लाइसरोल मोस्टली प्लांट में हूंदा आहिनि, जंहिंखे असां छा चवंदा आहियूं लिनोलीन ऑयल। लिनोलीन ऑयल जंहिंजो मॉलिक्यूलर फॉर्मूला हूंदो आहे C57 H104O6। ठीकु आहे, सिर्फ़ु हाइड्रोजन जो फ़र्क़ु आहे, हुते छा आहे हाइड्रोजन वधीक आहिनि, H110 आहे, हिते 6 हाइड्रोजन घटि आहिनि। यानी कि जॾहिं असां डबल बॉन्ड अची थो वञे तॾहिं हाइड्रोजन छा थींदो आहे घटि थी वेंदा आहिनि। सो असांखे ॾिसणो पवंदो हाणे असाइल ग्लाइसरोल जो फंक्शन ऑफ असाइल ग्लाइसरोल छा आहे। सो हिते ई असां ॾिसंदासीं
टाइप्स थी विया। हाणे ॾिसंदासीं फंक्शन। फंक्शन ऑफ एसाइलग्लाइसरोल ही छा आहे? एनर्जी प्रोवाइड कंदो आहे, ठीकु आहे, प्रोवाइड एनर्जी फॉर डिफरेंट मेटाबॉलिक एक्टिविटीज़। यानी कि तव्हांखे ख़बर आहे त जेको लिपिड आहे उहो जेको आहे तमामु घणी एनर्जी प्रोवाइड कंदो आहे एज़ कंपेयर टू कार्बोहाइड्रेट। त एनर्जी प्रोवाइडेड बाय लिपिड, एनर्जी ऑफ लिपिड is greater than the oxidation of carbohydrate molecule and they provide energy। यानी कि जॾहिं कार्बोहाइड्रेट जी ऑक्सीडेशन करायूं त उहा एनर्जी प्रोवाइड कनि, उन्हनि जी एनर्जी जेका हूंदी आहे घटि हूंदी आहे एज़ कंपेयर टू लिपिड। जॾहिं असां लिपिड जी ऑक्सीडेशन करायूं था त एवरेज पर्सन जेको हूंदो आहे 16 kg फैट खे कंटेन करे थो, ठीकु आहे, नॉर्मल पर्सन, ऐं उन जी इक्वल थींदो आहे 1,44,000 किलो कैलोरीज़ एनर्जी इन जे इक्वल थिए थो, ठीकु आहे। इहा थी वई फंक्शन ऑफ एसाइलग्लाइसरोल। हाणे आहे फॉस्फोलिपिड। फॉस्फोलिपिड छा आहे? फॉस्फोलिपिड, फॉस्फोलिपिड तव्हांखे ख़बर हुजणु घुरिजे इहो मोस्ट अबंडेंट टाइप आहे लिपिड जो, मोस्ट इंपॉर्टेंट टाइप आहे लिपिड जो फ्रॉम बायोलॉजिकल पॉइंट ऑफ व्यू। यानी कि फॉस्फोलिपिड जेको आहे बायोलॉजिकल पॉइंट ऑफ व्यू खां तमामु घणो इंपॉर्टेंट। यानी कि ही छा कराईंदो आहे, जेकी सेल मेम्ब्रेन हूंदियूं आहिनि उन्हनि जी परमिएबिलिटी जेका आहे उहा सॼी हथ में कंदी आहे फॉस्फोलिपिड जे। यानी कि नेचर ऑफ सेल मेम्ब्रेन डिपेंड अपॉन द नेचर ऑफ फॉस्फोलिपिड। सो दे कंटेन टू एंड्स। जेको हिन जो अपर पोर्शन हूंदो आहे, जेकॾहिं मां ही ड्रा थो कयां, ही हिन जो लोअर पोर्शन जंहिंखे टेल चयो, हिन जो अपर पोर्शन, ठीकु आहे। अपर पोर्शन जेको हेड जंहिंखे असां चई सघूं था त इन में छा छा मौजूदु हूंदो आहे? हिकिड़ो ग्लाइसरोल हूंदो आहे, ग्लाइसरोल फॉस्फेट हूंदी आहे, ठीकु आहे, कोलाइन मॉलिक्यूल हूंदो आहे, ऐं हेठे में ग्लाइसरोल हूंदो ऐं फैटी एसिड हूंदी, ठीकु आहे। ग्लाइसरोल मथे न हूंदो, हेठे में ग्लाइसरोल हूंदो, मथे में फॉस्फेट ऐं कोलाइन। यानी ओवरऑल ही 1 ग्लाइसरोल जो ठहियलु हूंदो आहे, ग्लाइसिरोल 1 फॉस्फेट जो ठहियलु हूंदो आहे, 1 कोलाइन मॉलिक्यूल जो ठहियलु हूंदो आहे, ऐं 2 फैटी एसिड जो ठहियलु हूंदो आहे। एसाइलग्लाइसरोल ऐं फॉस्फोलिपिड में को बि फ़र्क़ु न आहे, बसि हिकिड़ी फैटी एसिड जेका हूंदी आहे उहा रिप्लेस करे छॾींदी आहे फॉस्फेट, ठीकु आहे, ऐं फॉस्फेट अटैच हूंदी आहे नाइट्रोजनस कंपाउंड कोलिन सां। सो फॉस्फोलिपिड जा ॿ एंड हूंदा, ही जेके हूंदा फॉस्फेट ते हूंदी आहे नेगेटिव चार्ज ऐं कोलाइन ते हूंदी आहे पॉजिटिव चार्ज। सो ही पोर्शन असांजो छा थी वियो? पोलर थी वियो, पोलर पोर्शन ऑफ फॉस्फोलिपिड। ऐं ही जेका टेल थी वई फैटी एसिड ते का बि चार्ज न आहे, ग्लाइसरोल ते न आहे, त ही असांजो छा थी वियो? नॉन पोलर थी वियो। ऐं तव्हां सभिनी खे ख़बर आहे सो वाटर इज़ अ पोलर मॉलिक्यूल, ठीकु आहे। वाटर छा हूंदो आहे? पोलर मॉलिक्यूल हूंदो आहे। सो ही जेको एंड हूंदो आहे हिनखे असां हाइड्रोफिलिक एंड चयो वेंदो आहे, हाइड्रोफिलिक। Hydro means water, philic means loving. The portion of phospholipid which is loving for water, ठीक है, जेको वाटर के वेलकम करे उन्हें असां चवंदा आहियूं हाइड्रोफिलिक, consisting of phosphate and choline which form the polar part of phospholipid। पर नॉन पोलर पार्ट जेको हूंदो आहे इनखे असां हाइड्रोफोबिक चवंदा आहियूं, हाइड्रोफोबिक। Hydro means water, phobic means fearing, a part of phospholipid which fears for water, जेको वाटर खां जेको आहे ड्रिज करे उन खां परे परे रहे। फंक्शन ऑफ फॉस्फोलिपिड त इन जी जेको सेल परमेबिलिटी हूंदी आहे, रेगुलेटरी हूंदी आहे सेल जी ट्रांसपोर्ट प्रोसेस वग़ैरह, इन में फॉस्फोलिपिड जो तमामु घणो रोल हूंदो आहे। ऐं उन खां अलावा जीअं मां तव्हांखे ॿुधायो नेचर ऑफ सेल मेम्ब्रेन डिपेंड अपॉन द नेचर ऑफ फॉस्फोलिपिड। सो फॉस्फोलिपिड तमामु घणो इंपॉर्टेंट आहे। अॼु जो लेक्चर असांजो एसि ताईं। जेकॾहिं हिन मां को बि तव्हांखे सवाल आहे त कमेंट में पुछी सघो था, मां तव्हांखे जल्द खां जल्द जवाबु ॾियण जी कोशिशि कंदुमि। मुंहिंजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो त जीअं तव्हांखे MDCAT फ्रेश 2026 जा लेक्चर तव्हां ॿुधी सघो ऐं उन्हनि मां तव्हां फ़ाइदो हासिलु करे